बौद्ध जिला मनमुंडा पुलिस को बड़ सफलता चालाण होता विपुल परिमाण कफ सिरप और बटिका जबत कर सक्षम होईछि मनमुंडा पुलिस। आईआईसी गोपीनाथ प्रधान तत्वावधान में आज मनमुंडा पुलिस NH 57 मनमुंडा तेल नदी कूल गांधी छकरे गाड़ी मोटर तनखी कार्य करुले। एक कार बौद्धरू सोनपुर आड़ को जाउथबा बेले पुलिस गाड़ी को तनखी करथिला। 640 बोतल कफ सिरप और बटिका जबत करा जायथिला। कार चालक को गिरफ्त करा जायछि। कार चालक तथा अभियुक्त बलांगीर सहर मालपड़ार जगबंधु मेहर मनमुंडा थाना रे मामला रुजु करा जाय अभियुक्त को कोर्ट चालाण करा जायछि। प्रेसमिट रे सूचना दैछन्ति एसडीपीओ आनंद वर्धन गुरु। मनमुंडा पुलिस टीम से गाड़ी को चेज करिकी धरले आउ संदेह जो चेक करागला गाड़ी डिक्की रु 4टा पेटी रे कार्टून रे 640 बोतल एस्कप कफ सिरप मिलला। से कौन सी कागज पत्र देखे पारे नहीं से कफ सिरप विषय 4टा पेटी रे 640 बोतल कफ सिरप थिला। इटा निशा खोर व्यक्ति को बिकवाई चालान होता से जबत करी आज कोर्ट चालान करा जाउछि।